संसदीय सचिव ऊपर टिप्पणी करत हुए पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल कहिस कि अमित शाह अउ मोदी ले डराथे प्रदेश के कांग्रेस सरकार। मध्य प्रदेश अउ राजस्थान प्रकरण ले डरा के करे गइस आनन फानन म नियुक्ति। मोदी जी अउ अमित शाह से पूरा कांग्रेस डराथे अउ एकर खातिर अब कांग्रेस के अस्तित्व जोन हे, धीरे धीरे अइसे लगथे वो समाप्त होत हे। अउ मध्य प्रदेश अउ राजस्थान के बाद ओमन ला समझ में आ गे हे कि कभू भी छत्तीसगढ़ के नंबर लग सकथे। रायपुर पहुंचे दिग्विजय सिंह ह बृजमोहन अग्रवाल के बयान म पलटवार करत हुए कहिस कि भाजपा सिर्फ पइसा के बल म नीलामी म करथे विश्वास। ये पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ने कहा है कि जिस तरीके के हालात राजस्थान में है, वैसे ही छत्तीसगढ़ में भी संभावना है। यानी कि इतना पैसा आ गया है भाजपा और बृजमोहन जी के पास कि वो जिस तरह से नीलामी होती है, नीलामी करने बैठे हैं क्या? वनवासी कल्याण आश्रम के राष्ट्रीय अध्यक्ष जगदेव राम उरांव के निधन, राज्यपाल अउ भाजपा नेता मन दिहिन भावभीनी श्रद्धांजलि। कामधेनु विश्वविद्यालय के बदले गइस नाम, अब नवा नाम दाऊ श्री वासुदेव चंद्राकर कामधेनु विश्वविद्यालय के नाम से जाने जाही। विश्वविद्यालय के प्रथम कुलपति के नियुक्ति प्रक्रिया शुरू। राजधानी रायपुर म कल भी कोरोना बरपाइस कहर, मिलिस 77 नवा मरीज। नारायणपुर म 19, बिलासपुर म 11, सरगुजा म 10, जांजगीर, कोंडागांव अउ दंतेवाड़ा म 6-6, दुर्ग कांकेर म 3-3, राजनांदगांव, बेमेतरा, धमतरी, गरियाबंद म 2-2, बालोद, बलौदाबाजार, कोरबा, कोरिया अउ सुकमा म मिलिस एक-एक मरीज। विधायक दल के बैठक म करे गिस बड़का फैसला, अब गौठान निर्माण बर नइ होही कोनो प्रकार के परेशानी, विधायक निधि ले करे जा सकही गौठान के निर्माण। कांग्रेस विधायक दल के बैठक म कई मुद्दा म करे गिस चर्चा, गौधन न्याय योजना ल प्राथमिकता ले संचालन बर देहे गइस कई महत्वपूर्ण निर्देश। प्राधिकरण अउ आयोग बर पहली खेप म नाव के करे गइस घोषणा। महिला आयोग के किरणमयी नायक ल बनाई गइस अध्यक्ष, त एससी ओबीसी प्राधिकरण बर अध्यक्ष अउ उपाध्यक्ष होइस तय। अउ रायगढ़ के बरमकेला म न्यूज़ 36 के खबर के एक बार फेर होइस असर। झोला छाप डॉक्टर द्वारा कोरोना के इलाज करे जाए के खबर ला देखाए के बाद प्रशासन कति ले एफआईआर कराए गइस दर्ज।